Salnwi romwi hasteo phai sokpaijak National Commission for Women mothani kaisa naikol bodol. Hasteo phai sokpai kheno kwrak salo Priyanka Reang tei Supriya Mokni nukhungo thangwi sogwikha Hakotor Bwrwi Mothani o naikol bodol. Nukhungni bororok bai kok salaimani yagulo khoroknwi songduk sikili thwimani patimungni ulkugo kaisa kotor bwtwng huijak tongo hwnwi kok silchamung tisakha Sushma Sahu. Osani salchinini salo osa naina phaiwi butharjakmani Santir Bazar bwkhasteni Bir Chandra Monu Tangmasora amchaini Priyanka Reang. Obo hai kheno thangnai 13 October salo Kuaiphang amchaini Supriya Mokni khachijak mang kwthwi manmani. Kok silchamung kainwi patimungono butharmani yagulo lahar patimung tei saichung saichung thwimani patimung swnamjakmani hwnwi. National Commission for Women mothani kaisa naikol bodol hasteo phai sokpai kheno kwrak salo Priyanka Reang tei Supriya Mokni nukhungo thangwi sogwikha Hakotor Bwrwi Mothani o naikol bodol. Nukhungni bororok bai kok salaimani yagulo khoroknwi songduk sikili thwimani patimungni ulkugo kaisa kotor bwtwng huijak tongo hwnwi kok silchamung tisakha Sushma Sahu. हूँ कि त्रिपुरा की प्रशासन, त्रिपुरा की जो राज्य की सरकार है, इतनी बड़ी-बड़ी घटना हो जाती है, राज्य सरकार का कोई नुमाइंदा आ करके ना उनके ऊपर हाथ रखता। अब विधायक आए और रातों रात लाश को जलवा दिया, जबकि यहाँ नियम है कि जब आत्महत्या किया है लड़की ने, तो उसको दफन किया जाता है, ना कि उसको जलाया जाता है। तो यहाँ के विधायक को नहीं पता? आप खुद कह रहे हैं, आपका प्रशासन कह रहा है कि उसने आत्महत्या किया है, और आत्महत्या किए हुए व्यक्ति को यहाँ दफन किया जाता है, उसको जलाया नहीं जाता, और आपके आंख के सामने उसको जलवाया जा रहा है, तो ये दाल में काला नहीं, पूरी दाल काली है। कल हम डीजी से भी मिलने जा रहे हैं, साफ दो टूक शब्दों में उनसे पूछने वाले हैं कि क्या आप उन बच्चियों को न्याय दिलाने के लिए ईमानदार हैं या उनको बचाने के लिए ईमानदार हैं, जिनको आप या आपके लोग, जिनकी आप कठपुतली हैं, उनको बचाने के लिए आप तैयार हैं। उनको तय करके कल हमें बताना पड़ेगा। Bo teibo kok silchamung tisakha, patimungni soi kubui kothoma naituknani bagwi samung khlaiya hasteni police hwnwi. प्रथम दृष्टया मुझे ये सारे केस बिल्कुल दाल में काला जो समझते हैं ना, ये है। पुलिस ने अपनी ईमानदारी से अपना काम नहीं किया है। या तो वो लीपापोती करना चाहती है या किसी को बचाना चाह रही है। ये दो चीजें मुझे सामने आई हैं। पहले केस में जहां आपने देखा, उसमें मुझे उस लड़की के मर्डर होने पर और पुलिस ने कहा कि वो एक्सीडेंट है, लेकिन मैंने जो उस लड़की का लाश देखा है और लाश की जो, लाश नहीं, मतलब लाश की जो तस्वीरें देखी है, वो कहीं से एक्सीडेंट का नहीं है। कोई किसी तरीके से कितने भी बड़ा एक्सपर्ट आकर के वो एक बार में देख करके बता सकता है कि वो एक्सीडेंटल मौत नहीं है। जरूर कुछ मिसहैपनिंग हुआ है उस लड़की के साथ। और उसके बाद ये जरूर हो सकता है कि मिसहैपनिंग के बाद उसको किसी गाड़ी के आगे जरूर फेंक दिया गया हो, ताकि उसे धक्का लग जाए, क्योंकि उसके पूरे बदन के कपड़े उतरे हुए हैं, वो भी एक-एक वस्त्र, उसके अंग वस्त्र तक निकले हुए हैं। ये कभी भी एक्सीडेंट की मौत में नहीं होता है। जो पुलिस को, जिनकी आंखें एक नहीं चार होती हैं, उनको भी नहीं दिखाई दी, लेकिन उन्होंने आत्महत्या का लगाया है कि जब आप 306 लगा देंगे तो अगला तो उसको अपने आप ही बेल मिल जाएगा। मैं एक ही चीज कहना चाहती हूँ कि यहाँ की पुलिस ईमानदारी से काम क्यों नहीं कर रही है? इतने सारे केसेस हैं, इतने सारे लड़कियों पर हुई घटनाओं के बारे में हमने पुलिस अथॉरिटी से, डीजी से रिपोर्ट्स मांगे, लेकिन दुख के साथ कहना पड़ रहा है कि 3 महीने गुजर जाने के बाद भी एक बार मेल के द्वारा रिमाइंडर, दोबारा फिर से रिमाइंडर भेजने के बाद, कई बार टेलीफोनिक बात होने के बावजूद भी कोई भी अधिकारी यहाँ पर ईमानदारी से अपने जिम्मेवारी का वहन करने को तैयार नहीं है। Phiyaba o patimung eba kok silchamungni bwtwng paithago biyango thangwi sogwinai, obo jorano kok sanai. Santir Bazarni simi Bikramni kokthum, Chini Khorang.